नमस्कार, जोहार, तोहने के हार्दिक स्वागत होन तोहने के अपन यूट्यूब चैनल RKD GS भुवन में। तो साथी सब, हमिन जे है खोरठा भाषा में जे है खोरठा साहित्य जे है ओकर अन्य जे विधाएं, जेकर में हमिन के जीवनी, संस्मरण, है ने, यात्रा वृत्तांत पढ़े के है, तो वह जे है हमिन पढ़े थिए जीवनी, और लास्ट जीवनी जे हमिन पढ़ लेलिए पिछला बार, का पढ़ लेलिए? बड़का बुजुर्ग बिरसा के बारे में जे है पढ़ लिए, बिरसा मुंडा के जीवनी के बारे में पढ़ लिए, जे ए.के. झा द्वारा जे है लिखल गेल है। वह तरी जे है हमिन आर जीवनी पढ़े थिए, जेकर शीर्षक का लगे? शेख भिखारी, है ने? तो शेख भिखारी के बारे में जे हमिन अभी पढ़े वाला ही है। ओकर से पहले देखबे कि जे शेख भिखारी हथी, है ने, ओकर बारे में जे के रचना लिख करले है या फिर ओकर जीवनी जे है के लिखले है, तो जीवनी लिखल गेल है ककर द्वारा? पारसनाथ महतो के द्वारा। ककर द्वारा? पारसनाथ महतो लगथी एकरे रचना करवैया, है ने, से ले कहल हियाँ गेल है कि रचवैया के परिचय, है ने, ओकर परिचय देख लेन, ककर परिचय? पारसनाथ महतो जी के। तो एकर परिचय के बारे में अगर हम देखिए तो 31 जुलाई 1952 के जे है एकर जन्म भेल हलन, है ने, कहाँ जन्म भेल हलन? रांची जिला में और ओरमांझी थाना कर हतवाल गांव में भेल हलन, है ने। तो और एकर माय के नाम का हलन? तो यहाँ लिखले थी कि तोहर माय पंचमी, है ने, के पंचमी और बाप झुबा महतो हलो, है ने। तो एकर माय के नाम का हले? पंचमी देवी और बाप के नाम झुबा महतो, है ने। एगो का हलथी, ई सब बेस तलियायल किसान बेगैत हलथी, मतलब कि मोटा किसान जकरा कहल जाए गांव देहात में, जकर घरे जो खूब का होवे धान चाउर उपजा है, है ने, कोनो खाए पिए के समस्या ना होवे, तो वह मोटा किसान हलथी। तलियायल किसान मतलब कि थोड़ा ऊंचा किसान कह सकल है या फिर अमीर किसान कह सकल है। आगे का कहा थी कि शुरू वेले, है ने, शुरू से ही, शुरुए से जे है, तोहे कहलक पढ़े में चनफिनिया अन चेठगर, है ने, बहुत सोच विचार करे वाला, है ने, चेठगर ओकरे कहा थी, चिंता फिक्र, और चनफनिया मतलब कि बहुत तेज, है ने, उच्च बुद्धि के तोहे हलक पढ़े में, से हियाँ कहा थी। तोहे हुबे के जोरे बीएससी पास कर अपन मातृभाषा खोरठा से एमए रांची विश्वविद्यालय से कर ले है, है ने। कहा थे कि तोहे अपन ताकत से, अपन हुब से जे है का करला, बीएससी पास करला, है ने। बीएससी साइंस लेके ग्रेजुएशन करल थी, ओकर बाद जे है अपन मातृभाषा खोरठा से जे है का करल थी, एमए, काची? एमए, है ने। कहाँ से? रांची विश्वविद्यालय से, रांची यूनिवर्सिटी से। ओकर बाद आगे का बतवल गेल है कि हियाँ के माटिक दय के तोहर बड़ी टान, है ने। हियाँ के माटिक दय के तोहर बड़ी टान, मतलब कि तोहर अपन माटी, मतलब अपन राज्य, अपन क्षेत्र के प्रति जे है तोहर बहुत ध्यान हलो, टान हलो, टान मतलब ध्यान हलो। एहे लेल हियाँ के मानुषेक हिते हियाँ खोलल कॉलेज स्कूल तोहे बड़ी मददगार साबित भेले। एहे ले, है ने, हियाँ कहल गेल है कि एहे ले हियाँ मानुषेक हिते, हियाँ के मनुष्य के खातिर जे खोलल गेल है कॉलेज और काची स्कूल, एकर खातिर जे तोहे बड़ी का भेलक, मददगार साबित भेलक। तोहे एगो बेस कर्मी समाज सेवियो लागे, है ने। कर्मी समाज सेवियो मतलब कि समाज सेवा करे वाला जे है, तोहे एक बहुत बेस आदमी भी लागक। एखन तोहे, मतलब कि ई जे है कहाँ काम करत है, सेटा के बारे में लिखल है कि एखन रामटहल चौधरी कॉलेज ओरमांझी में तोहे उप प्राचार्य पद के शोभा बढ़ाए, माटिक छउआ चेंगेर के शिक्षित कर एगो बड़का काम कर रहल है, है ना। तो ई मतलब कि प्रधानाचार्य लागथी, उप प्रिंसिपल लागथी, कहाँ के? वाइस प्रिंसिपल रामटहल चौधरी कॉलेज ओरमांझी के, है ने। आपन जन्म थान, मतलब आपन जन्म स्थान माटिक टाने तोहर ध्यान अमर शहीद शेख भिखारी के ऊपर गेलो, है ने। मतलब कि अपन माटिक टाने, मतलब कि अपन जे है क्षेत्र के या फिर अपन मातृभूमि के जे है ध्यान खातिर जे है तोहर ध्यान जे है कहाँ गेलो? अमर जे शहीद शेख भिखारी है जी हलथी, है ने, झारखंड के अंग्रेजवन से बचावे खातिर जे अपन जीवन कुर्बान कर देलथी, ओकरे दने जे तोहर ध्यान गेलो, है ने। तदिये से तोहे शेख भिखारी के अता पता टावा ठेकान करे खातिर, है ने, उता सुता करे लागले है, है ने, मतलब कि खोज खबर, उता सुता मतलब کھوج خبر کرے لگلے۔ ککر خاطر؟ کہ جے شیخ بھکھاری ہلتھی، ہے نے، اوکر اتا پتا، مطلب کہ ایڈریس، کہاں کے رہے والا ہلتھی، کہاں وہ رہو ہلتھی، وہ کا کا کرو ہلتھی، سب جو ہے اوکر بارے میں جانکاری توہیں کھوجے लागलक, है ने, ताकि ओकर बारे में लिख करके जो है हियाँ के आदमी के बारे में कुछ जानकारी दिए, है ने, अपन क्षेत्र के बारे में। बड़ी खोज पुछार करल परे, है ने, खोज पुछार मतलब कि खोजबीन करे के बादे, है ने, भारत के अनादिक सिपाही आर छोटा नागपुर के माटिक सपूत शेख भिखारी के जन्म से मोरन तक अमर गाथा तोहें पहले, है ने, से ई कहानी खांट रूपे हियाँ उखरावल गेल है। तो कहा थी कि तोहें जो है इतना खोजबीन छानबीन करे के बादे जो है भारत के जो है एक अनादिक सिपाही हलथी, है ने, और छोटा नागपुरे के माटिक सपूत, है ने, माटिक पुत्र शेख भिखारी, है ने, जन्म से मृत्यु तक ओकर बारे में जो तोहें जानकारी इकट्ठा करला, है ने, और एक छोटा सा कहानी के रूप में जो तो यहाँ प्रस्तुत कर रहला, उटा का लगे, यहाँ झारखंड के लोग खातिर बहुत ही उपकार के काम कर लिहा, उद्गार के काम कर लिहा, से यहाँ बतवल गेल है। तो चला देखा ये शेख भिखारी के बारे में जो है ई का लिखले थी। तो पारसनाथ महतो जी जो थी, लिखा थी शेख भिखारी के बारे में कि ई जगते केव इतिहास लिखे है, है ना, ई जगत में, ई दुनिया में कौन इतिहास लिखा है और कौन पढ़ा है, है ना? ई दुइयो ले कठिन काम जे आपन जिंदगी टा इतिहास बनवे है। यहाँ लिखल गेल है कि कोई, केव मतलब कोई इतिहास लिखा है और कोई इतिहास के पढ़ा है, कोई लिखे काम करा है और कोई पढ़ा है, लेकिन ई दुइयो ले जो है सबसे कठिन काम का लागो, अपन जिंदगी टा के इतिहास बनावे के, है ने? अपन जिंदगी के अगर तो इतिहास बनावे तो था, तो ऐसी इतिहास ना बनतो, उटा के जो है बहुत ही कठिन काम लागो, है ने? इतिहास बनावे वाला बिरसा मुंडा, विश्वनाथ सहदेव, गणपत राय, नीलांबर, पीताम्बर, कैली दाई, सिनगी दाई, संगे संगे शेख भिखारी केरो नाम जुटल है, है ने? इतिहास बनावे वाला में जो है बिरसा मुंडा के बारे में तो हम पढ़िए ले लिए, विश्वनाथ सहदेव के बारे में जानबे करे हिए, है ने? गणपत राय, नीलांबर, पीताम्बर, ई सब के जो है जानबे करे हिए, कैली दाई, सनगी दाई, सिनगी दाई, ई सब के जो है हम जानबे करे हिए। से ओखिनो जरे जो है भिखारी के भी जो है, शेख भिखारी के भी जो है नाम जोड़ल जा है। शेख भिखारी का जन्म 1819 ईस्वी में, कब? 1819 ईस्वी में तखन के ओरमांझी एखने सिकिदरी थाना खुदिया लोटवा गाँवे, कौन गाँव में? खुदिया लोटवा गाँव में जो है, है ने, ओरमांझी कर थाना जो है ओकर में 1819 ईस्वी में जो है शेख भिखारी के जन्म भेल हलै, है ने। नाव जैजका जमींदार घरे भेल हलै, है ने, नाव जैजका जमींदार के घरे जो है एकर जन्म भेल हलै, है ने। एकर बाबूजी का हलथी, एगो जमींदार हलथी, ओकरे घरे जो है जन्म भेल हलै एक शेख भिखारी के। तो भिखारी के परदादा मतलब कि आजा जलाल आमरागढ़े के चौकीदार हला। कहाँ के चौकीदार हलथी एकर दादाजी? जलाल आमरागढ़े के चौकीदार, जकर बेटा बिलंदू बड़ी वीर आर बहादुर हला, है ने। बाम्हन पुरोहितेक कूटचाली एकर परिवारेक सभे सदस्य के मोराय देल गेल, है ने। तो बाम्हन सबके जो है कूटनीति से जो है, कूटचाल से जो है एकर परिवार के सभे सदस्य के मार दियल गेले, मोराय दियल गेले, से हियाँ बात कर ले हथी। आगे बतावल गेल है कि मोराय गेल हलै, मार दियल गेल हलै। गाछेक जड़ रूपे छोट छौआ बिलुंद तरे नुकाय सभे खंड जंतर अपन आँखी देख लेल हलै। ई जखन शेख भिखारी हलथी, एखन पूरा घर परिवार के जखन मारा हलथी, लोगवन आके मोरैले हलथी कूटनीति चाल से, तखन जो है बिलुंद तरे, मतलब बिलुंद के एकदम कोरा में छुप के जो है नुकाय के सब कुछ जो है देखा हलथी, जे एकर परिवार जोरे का है रहल है। काशीनाथ महतो के परिवारे ई बढ़ल आर बढ़ल तो बहादुर रूपे, है ने। जे ई कौन परिवार में बढ़ल थी? काशीनाथ महतो के परिवार में जो है बढ़ल थी। प्रश्न पूछ सकल है कि शेख भिखारी जो है ककर जो है परिवार में रह के बढ़ल थी, तो काशीनाथ महतो के परिवार में रह के बढ़ल थी, है ने। और बढ़ल तो कैसन रूपे? बहादुर रूपे, कमजोर रूपे ना, ہے نے؟ अपन दादा के ई बहादुरी देख सीख पहलवान के बेटा शेख भिखारियो तैसने बहादुर भेल जे ककरो धा नाय सहले, है ने? मतलब कि ककरो जे है धमकी कहक या फिर ककरो जे है शासन कहक, उ सहे वाला आदमी नाय हलथी। कौन? शेख भिखारी। ओकर जे गुण हलन, ओकर दादा से ही मिलल हलन। एकर बहादुरी देख खटंगा के राजा उमराव सिंह आपन राज्य के शेख भिखारी के देवान बनवल, है ने? शेख भिखारी के का बनेल थी? एकर बहादुरी के देख के अपन दीवान बनेल थी, अपन मंत्री बनेल थी। मुदा सै समय रहे 1857, है ने? कब उ समय हले? 1857 के, है ने? भारत के नामी गदर, है ने? भारत के जे हले उ समय पूरा गदर के मतलब कि क्रांति पूरा फैल गेल हले 1857 के चारों दने, है ने? सौंसे मतलब कि सभे दने चारों ओर भारते अंग्रेज सरकारे के सिपाही सब विद्रोह कर देला, है ने? तो अंग्रेज सरकारे के जे सिपाही सब हलथी, सब का कर देलथी? विद्रोह छेड़ देलथी। मंगल पांडे, झांसी की रानी, ई सब तोहिन जानबे करा कि इतिहास में पढ़ले है। तो जकर में झांसी की रानी, है ने, जकर में झांसी के रानी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, मंगल पांडे, बिहारे कुंवर सिंह आरो वीर सब एकर नेतागिरी करे लागला, मतलब कि अगुवाई करे लागल थी 1857 के जे क्रांति हले ओकर। छोटा नागपुरो में जे है विद्रोह के आग उठल हले, विद्रोह शुरू भए गेल हले, है ने, 1857 के। एकर संगी चुटुपालू घाट बाद नरबे, है ने, एकर संगी चुटुपालू घाट बाद नखे, यहाँ नरबे पढ़ा, लेकिन नखे यहाँ आते हैं ने, नखे। भला जुग से आजाद उड़ल चिरई कहूँ खांचा में बंद रहे वाला है, है ने? तो यहाँ कहला कि एकर संगी जे चुटुपालू घाट जे है छुटल नखे, है ने? मतलब कि 1857 में जे चुटुपालू घाटी हले, वो शामिल हले। कहल गेल है कि जे जुग जुग से जे है आजाद है, है ने, ककरो गुलामी नाय सहल है, है ने, उ ककरो खांचा में बंद रहे वाला है, मतलब कि ककरो गुलामी में जे है, ककरो अंडर में रहे वाला है, हैं? खांचा के मतलब होवा है एगो, होवा है डेमनी इतना बड़का गो, जकर में जे गांव देहात में चाउर धान जमा करके रखा थे, बहुत बड़का अगर ओकर में आदमी के जे है डाल देले, उ लुम्बाई जा सकल है, है ना? तो खांचा के मतलब यह है कि कोई उड़ता फिरता जे चिरई है, कोई खांचा के भीतर ओकरा डाल दिया जाए तो रह पाते? पिंजरा एक तरह से कह सकल है, है ना? रह सकते ना? वह तरी जे है, जे झारखंड के लोग हथी, इतरी पूरा छूट से रहे वाला, ओखिन के अचानक ककरो गुलामी करे पड़ते तो रह पारब थी? नहीं। आगे बतवल गेल है कि उमराव सिंह, घासी सिंह के संगे संगे शेख भिखारियो गोरी सरकारे गुलामी करे ले अपन आदमी सबके बारन कर देला। मतलब कि उमराव सिंह जे राजा है ने, घासी सिंह, ई सबके संगे संगे जे शेख भिखारी हलथी, वो जे है गोरी सरकार के, मतलब कि अंग्रेज सरकार के जे है गुलामी करे ला अपन आदमी सबके का कर देलथी? बारन कर देला, मतलब कि मना कर देला। फिर शुरू भय गेल आजादी के लड़ाई। फिर का शुरू भय गेले? आजादी के लड़ाई। चुटुपालू घाट से चाड़ू घाट तक अंग्रेजी फौज के हटाए देला, है ने? चुटुपालू घाट में जे अंग्रेज सबके का रहल थी, सेना सब रहल थी, फौज रहल थी, उ सबके का दियल गेले? हटाए दियल गेले, है ने? चाड़ू घाटे तो बड़का जबरा गाढ़ा बनाए देला, जेमे अंग्रेजी फौज, है ने, के जमादार माघी सिंह, है ने, अपन सिपाही सबके विद्रोह करे खातिर उकसावला, है ने? मतलब कि कहल गेल है कि जमादार जे माघी सिंह हलथी, वो जे अपन सिपाही सबके जे विद्रोह करे खातिर का करल थी? उकसैल थी, है ने? अंग्रेज के जे फौज हलथी, वो सबके जे है भगावे खातिर। ई सब के तोप के डरे रांची के अंग्रेज कप्तान ग्राहम अपन तीन गो अफसर लड़के हजारीबाग भाग गेल, है ने? जखन जे है ई जमादार माघी, है ने, शेख भिखारी, ई सबके जे है उलगुलान बढ़ गेले, विद्रोह बढ़ गेले, तखन जे है ई सबके डर से जे है, है ने, अंग्रेज के एक जे कप्तान रहल है, कहाँ, कौन? ग्राहम। कहाँ पर? रांची में। उ जे है अपन तीन गो लड़ाका, मतलब कि सैनिक लेकर के कहाँ भाग गेलक? हजारीबाग भाग गेलक। अपन जान के तनिको केयार नाय कैर विद्रोही सिपाही सबके शेख भिखारी बड़ी مدد کرلے، ہے نے؟ نتیجہ رانچی شہر ای سب کے قبضہ بھئی گیل، ہے نے؟ تو کا کرل گل ہے کہ اپن جان کے تنکو چنتا نہ کر کے جو ہے، جے بدروہی سینک سب ہل تھی، उ سب کے جو ہے شیخ بھکھاری کا کرل تھی، بہت مدد کرل تھی۔ اور مدد کرے کے ای نتیجہ بھیل ہے کہ جو ہے ای سب جو ہے شہر چھوڑ کے، جو ہے رانچی شہر چھوڑ کے سب کا گل تھی، بھاگ گل تھی، مطلب کہ اور رانچی شہر میں ککر قبضہ ہے گلے، یہ ہے جھارکھنڈ واسین کے، ہے نے؟ تخن بساتھ سہدیو کے چھوٹا ناگپور کے راجا بنوल گلے، ہے نے؟ تخن جو ہے بساتھ سہدیو کے جو ہے چھوٹا ناگپور کے کا بنوल گل ہلے؟ راجا، ہے نے؟ شیخ بھکھاری کے संगे आदिवासी के संगे संगे मोमिनो बहादुर लड़ाकू रहन, है ने? शेख भिखारी के संगे संगे जे आदिवासी सब रहल थी, मोमिन सब रहल थी, है ने? मुसलमान सब, उ सब भी का हल थी, बहादुर लड़ाकू हल थी। ई आजादीक सुड़सुड़ी सुइन छोटा नागपुरे कमिश्नर डाल्टन पिठोरिया के डहरे बगोदर भागि गेलै। ई सबके इतना क्रांति जे पूरा चारों दने फैलल थी, सब जग जग के जगेल थी, है ने? तो ई सबके डर से जे छोटा नागपुर के जे कमिश्नर हले डाल्टन, है ने, उ पिठोरिया के डहरे जे है कहाँ भागि गेलै? बगोदर भागि गेल हले। इतना अखिन अपन खौफ बना देले थी। आगे कहल गेल है कि 1772 ईस्वी से चल आयल, है ने, अंग्रेज शासन 2 अगस्त 1857 के दिन छोटा नागपुरे खत्म भेल। 1772 से जे चलल आयल हले अंग्रेज शासन कहाँ? छोटा नागपुर में। उ 2 अगस्त 1857 के का भए गेलै? खत्म भए गेलै छोटा नागपुर में। दोसर शेख भिखारी के उम्दा काम हलै, है ने? दोसर दने जे है शेख भिखारी हलथी, ओकर बहुत बड़का काम हलै सिख फौज के फुसलावे वाला, है ने? पहला काम तो हलै कि सब आदमी सबके एकजुट करके ई अंग्रेजन के खिलाफ लड़े खातिर जे तैयार करल थी। और दूसरा सबसे बड़का काम का हलै, उम्दा काम, मतलब दूसरा काम, बड़का काम का हलै कि जे सिख फौज हलथी, सिख फौज, है ने, ओखिन के फुसलावे वाला काम हलै। राजा विश्वनाथ सहदेव के चिट्ठी लय चुपे चुपे शेख पहुँच गेल सिख फौज के मेजर बिशन सिंह के नजीके आर कहल, अंग्रेज सबके मदद करा टटका गंवारू काम लागो, है ने? का कहा थी कि ई जे राजा विश्वनाथ सहदेव हलथी, ओकर चिट्ठी लेके चुपे चुपे जे कहाँ पहुँच गेल हलथी? सिख फौज के जे मेजर हलथी कौन? बिशन सिंह, ओकर ठिना आर कहलथी कि अंग्रेज सबके जे मदद करा तोहिन, उ का लागो? सबसे गंवारू काम लागो, सबसे बुड़बक काम लागो, है ने? हमर देशे कोने कोने ई गोरवन के विरोध कर रहल हथिन आर तोहिने नाय जाना, है ने? कहत ही कि हमिन के पूरा देश के कोना कोना में ई गोरवन के, मतलब कि अंग्रेजवन के जे है विरोध सब कर रहल थी, और तोहिन तनिको कुछो ना जाना है। तब आगे फिर का कहत ही कि तेसर दमगर, है ने, तेसर दमगर काम करल, मतलब तीसरा, है ने, तेसर मतलब तीसरा जे है दमगर, मतलब कि बहुत जोर के काम करल थी। काची कि संस्थाल विद्रोह के आर उकसाए देला, है ने, जे संस्थाल विद्रोह चला हले ओकरा आर भड़काए देल थी, आर उकसाए देल थी, जकर में सिद्धू कानू के काम के भड़कावल आग अंग्रेज के विरोधे आर लहक उठल, है ने? जेकर में सिद्धू कानू जे हलथी अपन जे है काम के आर भड़काए देल थी, आर अंग्रेज के खिलाफ जे विरोध चला हले उला आर लहक उठले, आर फैल गेले, है ने? सुरेंद्र, है ने? आगे कहा थे कि सुरेंद्र शाही के अगुवाई में हजारीबाग के दुइयो जेल खाना तोड़ देला और संस्थाल विद्रोही सब बहराए गेला, है ने? संस्थाल विद्रोह के जितना भी आदमी सबके जे है जेल में बंद करके रखले थी हजारीबाग में अंग्रेजवन, है ने? सुरेंद्र शाही के अगुवाई में, नेतृत्व में जे है जेल खाना के तोड़ के सब का हो गेल थी, बाहर निकल गेल थी जेल के तोड़ के। सही समय, है ने, वह समय जे है जखन जगदीशपुर के बाबू, है ने, कुंवर सिंह विद्रोह करला, है ने, कहाँ के? जगदीशपुर के बाबू कुंवर सिंह जखन विद्रोह करल थी, है ने, ہندے کٹچائل آر کھنڈجنتر کر انگریزی فوج رانچی چہٹ گلا، ہے نا۔ تخنے جو ہے ہندے جو ہے کٹچائل کر کے، کूटनीति کر کے جو ہے انگریز کے جو فوج ہل تھی، وہ سب کہاں چڑھ گل تھی؟ رانچی چہٹ گل تھی، مطلب کہ چڑھ گل تھی، پہنچ گل تھی۔ رانچی سے ऐलान भेल कि जैसने होक शेख भिखारी आर राजा उमराव सिंह के धैर के लेथ बा मार के फेंक देत, है ने? मतलब कि जिंदा या मुर्दा जो है का करल जाए, शेख भिखारी के और राजा उमराव सिंह के जो है पकड़ल जाए, ई घोषणा करल गेलै, है ना, अंग्रेज फौज के द्वारा। फिर आगे का लिखा थी कि 23 सितंबर 2 अक्टूबर, है ना, 23 सितंबर से 2 अक्टूबर 1957 तक ई झारखंडे के ढेर आजादा सिहला सिपाही फांसी में झूल गेल, है ना। मतलब आजादी के लड़ाई खातिर जे सिपाही सब हल थी झारखंड के, वो सबके फांसी में झूले पड़ गेले। कब? 23 सितंबर से 2 अक्टूबर 1957 तक, है ने। शेषे दुइयो धराए गेल। और फिर तखने जो है, ई दुइयो जो है, का हो गेल थी? धराए गेल थी। कौन? राजा उमराव सिंह और शेख भिखारी, दुइयो ई धरती के लाल के खूने धरती लाल भई गेलै, है ने। मतलब कि दुनो धराए गेल थी, दुनो के फांसी दे दियल गेलै। से दिन रहे 6 जनवरी 1858, है ने, ई हिंदी में लिखल है, 6 जनवरी 1858 के दिन हलै। जगह रहे टैगोर हिल। कहाँ? टैगोर हिल, रांची के नजके एगो गाछ, है ने। मोरल परे अंग्रेज मेजर मैकडोनाल्ड दुइयो के लाश फेर चुटुपालू आना करवैले, है ने। दुनो के मोरे के बाद भी जो के लाश के जो है कौन, अंग्रेज मेजर जो हलै मैकडोनाल्ड, है ने, दुनो के लाश के कहाँ लाना करवैले? चुटुपाली घाटी जो है हुआं लाना करवैले। और आस पासे गाँवे के विद्रोही सबके देखवे, डरवे और धमकावे खातिर 8 जनवरी के एगो बोर गाछे, है ने, कब? 8 जनवरी के एगो बोर गाछे जो है लसवन टांग दले, है ने, ताकि ई सब जो है बड़का नेता हलथी, विद्रोही हलथी, सबके अपन बात से, अपन विचार से, है ने, अंग्रेजवन के खिलाफ जो है लड़े खातिर तैयार करल थी। तो मैनके आदमी इन्हें मोराए गेल थी, से खातिर जो है दूसरके आदमी एखिन के देख के डर जीथी, से ले जो है एखिन ई का करले अंग्रेजवा, है ने, मैकडोनाल्डवा, कि एखिन के जो चुट्टूपाली घाटी लाइन के, है ने, लोगवन के डरवे खातिर जो है एक बोर गाछ में लाइन के जो है एखिन के लसिया का कर देले, टांग देले, है ने। कहिया? 8 जनवरी के। कौन ची गाछ हले? एगो बोर गाछ हले, बरगद के गाछ हले। 100 साखी बोर गाछ जकर नाव फसियाहा बोर हके, है ने? 100 साखी बोर गाछ जकर नाव का लागो? फसियाहा बोर गाछ। अभियो ई गछवा हइये है। गछवा के नाम राखल गेल है फसियाहा बोर गाछ। 100 गाछ के एखने एगो चिन्हा रूपे हुआं के आदिवासी गैर आदिवासी लोग देखा हत, है ने? तो यह चिन्हा खातिर जो है कि एकरे में जो है शेख भिखारी के लटकावल गेल हलै और उमराव सिंह के, है ने? तो एक चिन्हा रूपे, एक पहचान के रूप में जे हुआं के जे आदिवासी सब हथी और गैर आदिवासी सब हथी, सब का करत हथी, देखा हथी उ गछवा के अभियो, है ने? एखनो ओकर जायल जनमल बाँचल हथिन, है ने? मुदा केव पूछे वाला तक नाय। मतलब कि शेख भिखारी के जनमल ओकर पीढ़ी दर पीढ़ी के जे आदमी हथी, है ने, ओकर जनरेशन के नेक्स्ट आदमी सब हथी, वो सब अभियो बाँचल हथी, लेकिन ओकन के कोई पूछे वाला नाय हो। भारत माय के ई आजादी के सिपाही शेख भिखारी के घर धैंस रहल है, है ने? उ अरगुंजल बोन आज अंधारे है, है ने? मतलब कि ई जे अपन सपना देख लेल थी, झारखंड के अपन घर मान लेल थी, उ घर अब का हो रहले? बर्बाद है रहले, धैंस रहल है। और उ अरगुंजल बोन आज अंधार है, है ने? मतलब उ जे सपना देख लेल थी अपन झारखंड के इंजोर रखे खातिर, विकास करे खातिर, उ अब का हो रहले, धीरे धीरे अंधार में डूबते जा रहले। देखा, जदि केव तनी आधेक आलोक चिनगिनी लय हदकवे पारे तो बोन फेर इंजोर भय जीते, है ने? کہتے کہ دیکھا، جدی کوئی تنی آدھے ک آلوک، مطلب کہ تنی منی جو چنگاری جلل رہا ہے، اوکرا لے کے پھر سے کوئی ہدکاوے پارے، مطلب کہ آگ سلگاوے پارے، تو ای جو بون اندھار ہے رہلے، وہ پھر سے کا ہو جیتے؟ انجور ہو جیتے۔ سے کہا تھی ای ہمن کے پارسناتھ مہتو، ہے نے؟ کہ اوکر جو سپنا ہلے، اوکرا ہمن کے ٹوٹے دیے کے نائے ہے، ہے نے؟ اوکر وچار، اوکر سوچ لے کے جو ہمن کے آگے بڑھے کے۔ تو اتنے کن ہلے ای جیونی شیخ بھکھاری کے بارے میں۔ تو ہمن ابھی دیکھ لیے ساتھی سب، ہے نے؟ تو ہمن کے جو جیونی پڑھے کے ہلے، دوگو جیونی پڑھ لیے۔ اب جو ہمن ایگو یاترا वृत्तांत ہے، اولا پڑھبے، ہے نے؟ اور پھر جو संस्मरण دوگो پڑھے کے ہے، اولا بھی پڑھبے۔ تو اس طرح سے ہمن کے ای अन्य विधाएं جو ہے साहित्य के खोरठा भाषा में, वो भी खत्म हो जैते। तो तोहने से इतने उम्मीद होन हमार और प्रार्थना होन कि चैनल में अगर आयल हबा और ना सब्सक्राइब कर लेबा तो जरूर सब्सक्राइब कर लिया, है ने? और जने तने जो है जरूर शेयर करते रहिए। तोहिन से ये हमार उम्मीद होन, प्रार्थना होन। तो मिला ही होन तोहिन से आवेला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय झारखंड।